ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत है आप मन के खबर छत्तीसा मा। खबर छत्तीसा मा आगू बाढ़बो। अउ अभी ए बेरा बड़े खबर आवत हे बिलासपुर जिला ले। बिलासपुर जिला ले बड़े खबर आवत हे, मस्तूरी थाना के अंतर्गत युवक हा फांसी लगा लिए हे। आप मन ल बता दन कि आरोप लगत हे कि पुलिस प्रताड़ना ले तंग आके युवक हा फांसी लगा लिए हे। मस्तूरी ब्लॉक के पेंड्री के निवासी युवक हा पुलिस प्रताड़ना ले फांसी लगा लिए हे। तो आप मन ल बता दन कि मस्तूरी थाना के अंतर्गत युवक हा पुलिस प्रताड़ना ले तंग आके फांसी लगा लिए हे। और जैसे कि आप मन विजुअल देख सकत हो कि ग्रामीण मन बहुत आक्रोशित हे। तो बड़े खबर आप मन ल बतात हन कि बिलासपुर जिला के अंतर्गत मस्तूरी थाना के क्षेत्र हे, जिहां युवक हा पुलिस प्रताड़ना ले तंग आके फांसी लगा लिए हे। चलो, तो ए बारे में अउ ज्यादा जानकारी बर सीधा हमन जुड़त हन मस्तूरी ले हमर डिजिटल रिपोर्टर सूर्य प्रकाश सो। सूर्य प्रकाश, मस्तूरी थाना के अंतर्गत युवक के फांसी लगाए के घटना आघू आवत हे, का कुछ पूरा मामला है ये? देखो प्रकाश जी, मैं आप ला बता देना चाहता हूँ कि पेंड्री निवासी आकाश भास्कर हवय, जेन हर बीते कुछ दिन ले पुलिस मन ओकर घर जावत रहिन बार बार, अउ ओला बोलत रहिस, ओकर परिवार के मन ला बोलत रहिस कि ओला जल्दी बुलाओ, तत्काल बुलावा, ओकर डीजल चोरी के मामला आए हवय करके ओला ओकर घर के मन ला बोलत रहिस हे। और ओकर घर के मन ला पहली तो जानकारी नहीं बतावत रहिस हे कि का मामला हवय पूरा, ये ओकर नाम से का केस हवय यहाँ बोल के। फिर ओला बार बार प्रताड़ित करे जावत रहिस हे और रात के 9 बजे, आजे रात के 9 बजे ओला बुलाइस। जी। तब एमन ओला बुला जी। तो सूर्य प्रकाश, हमन देख पाते हैं विजुअल के माध्यम ले कि ग्रामीण मन काफी आक्रोशित हे। का कुछ आरोप हे ग्रामीण मन के? ग्रामीण मन के आरोप हवय कि जोन थाना ले गए रहिस हवय पुलिस मन हा, वो मन के ऊपर कार्रवाई करे जावय करके ओकर मांग हवय। काहे कि आए दिन ऐसे घटना होवत हे और वो मन के सीधा आरोप हवय कि पुलिस वाले मन पैसा लेके मामला ला रफा दफा कर देवत हे। और ओकर भाई हर बतात हे कि मोला बोलिस कि ये मामला ला अपन थाना के अंतर्गत आहे तो ये मामला ला पैसा दे के रफा दफा कर देबो और जल्दी तोर भाई ला बुला। यही कहना है पुलिस वाला मन के। तो ग्रामीण मन के कहना है कि ऐसे आए दिन ऐसे घटना होवत हे मस्तूरी ब्लॉक में, मस्तूरी थाना के अंतर्गत, और एमन के ऊपर सख्त ले सख्त कार्रवाई करे जाए, जेकर ले सिस्टम ह सुधरे, ये मांग है ग्रामीण मन के। जी, सूर्य प्रकाश, अभी पाछू कुछ दिन पहली ही डीजीपी अवस्थी हा काफी चिंता व्यक्त करे रहिस हे पुलिस प्रशासन ल लेके कि पुलिस प्रताड़ना ले या फिर पुलिस थाना म लोगन के फांसी लगाए के घटना आघू आत हे, आत्महत्या करे के मामला आघू आत रहिस हे, ओला लेके चिंता घलो व्यक्त करत रहिस हे। फिर अभी तक ये मामला हा, जैसे कि आप मन बतात हो, मस्तूरी थाना के अंतर्गत ये मामला सुनाई पड़त हे, तो का ये सब के कुछ असर नहीं दिखाई पड़त हे? नहीं, ऐसे तो कोई असर दिखाई नहीं पड़त हे, काहे कि ये ग्रामीण मन भी बतावत हे कि कुछ आए दिन कुछ पहली यहाँ बगल वाला गांव में भी ऐसे घटना होय रहिस हे, जिहाँ एक महिला ला भी वो कर दिए गए रहिस हे, मतलब पुलिस मन के द्वारा ओकर घर में जाके कुछ प्रताड़ना करे गए रहिस हे। तो अब ऐसे टाइप के आथे, तो ऐसा कुछ असर नहीं पड़त हे। जी, युवक के परिजन मन सुस्त रवैया दिखत हे विभाग के और जी। जोन हवय एमन के ऊपर कार्रवाई नहीं करे जाथे अपन अधिकारी मन के ऊपर, मतलब जोन पुलिस हवय ते मन के ऊपर। जो परिजन हे उनकर का कुछ कहना है, का कुछ अब मांग है उनकर? और ओकर परिजन मन के मांग हवय कि ओमन के ऊपर सख्त सख्त कार्रवाई होवय और ऐसे आसपास में ऐसे घटना मत होवय, ए मांग हवय। ओमन के ऊपर सख्त कार्रवाई करे जावय, जोन पुलिस मन ओमन ला प्रताड़ित करे हे, ए मांग हवय ओमन के। जी, तो हमर संग जुड़े रहिन हे सूर्य प्रकाश मस्तूरी ले। बहुत बहुत धन्यवाद सूर्य प्रकाश। तो जी सर। अभी बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन बने रहो हमर